उही में मैं तोर नाम लेके अपन फांसी लगा के मर जहां जी। ओहो। ए में आ। ए में आ। देखत हस बाबा, अत्याचारी ला, पानी सुखा गे नदिया नरवा के, इतने पाप मा। अच्छा, तैं मोला ये बता, तैं मोर नाव गांव सारी चीज ला पूछ डरे, हाँ? लेकिन मैं तोर नाव नहीं पूछे, तोर का नाम से मैं बुलाऊं? सुनत हस जी? सुना ना। मोर नाम तो रानी हे। रानी? इही गांव पुर बस्ती के ना। अच्छा। मंडल के बेटी हंव जी। ओहो, तभे दिखत हे पूरा पानी पानी। तभे तो कहिथंव। हाँ, का दिखत हस राजा मोर। तो एमा तोला का मतलब हे भाई? कसम से जी, कहूं तैं मोला नहीं मिलबे ना, हाँ। तो नाम लिख के मैं 505 ला पी के मर जहां। अरे, समझ का पगली। का दिखत हस राजा मोर, रस रस के रसगुल्ला। का दिखत हस राजा मोर। का दिखत हस राजा मोर, रस रस के रसगुल्ला। का दिखत हस राजा मोर, रस रस के रसगुल्ला। रानी। वो काय वो बोकरा का भरकरन भरकरन नागे रोगहा। तैं मोला छोड़ के काला तैं धर के नाचत हस पगली? भाई, का सो? नहीं हो, तो तैं मोर से प्रेम कर सकती हो? ते नहाए हस नहीं कहिथंव। तोला कइसन अस लगथे? एक बेर पोटारेन कइसन भकरइन भकरइन आए हस। नहीं, अभी तो देख ना भाई, मैं नहाया कि नहीं नहाया तोला। तब वो अभी कइसे ढंग के आए हस? हाँ? तोला धोखा होत होही पगली। झूठ। हाँ? मैं तीन बार देखा। हाँ, मैं देख पहली। हाँ, बने मामा आवत हे। तोला धोखा होत हे। आखा बाखा खोल दे। सुन तो। सुना ना। ते हमरे बाड़ा में हस। हाँ। काय बजे यहाँ तेला बता। अउ आए लगी। त नहीं मिलही हो। हाँ? मैं माँ बाबू करा बहाना कर लहा। अउ चुपचाप ऊपर में बाड़ा में हाँ। खाना रख के। लेकिन मोला डर लगत हे। नहीं लगे, मैं तो हाँ। हाँ? हाँ। देख, फिर बाद में ना दिक्कत नहीं आना चाहिए। 4 बजे, हाँ, आराम से। 4 बजे, ठीक से। चल, मैं घड़ी देखत हूँ। होगे मुंधियार मोला देरी होगे यार। होगे मुंधियार मोला देरी होगे यार। 4 बजे अब मोर राजा। स्कूल मा आहूँ भैया रे, अभी 4 बजे आहूँ भैया रे, अभी। ए, कर ले करार काली जल्दी आबे यार, कर ले करार काली जल्दी आबे यार, जा रे रानी अब जा। अरे अतके बेरा बे रानी वो अभी टाटा, अतके बेरा बे रानी वो अभी टाटा। ए! बाबा, बाबा, तलिया पाल म ताय पीने का। भारी पित्ता लगे हे बाबा, एक नंबर के। बदल हाथ के अलदून कथे। बस डबल डबल पिक्चर लगे। आप देखो भैंसा मन पैरा उधर डाल दे। खाहा भैया, भूख लगत हे। ए मामी ओ, मामी, मामी मामा मन मॉल गए काले। मामी ओ, मामा। कैसे कैसे करथस कोई? मामी पता नहीं, मामा पता, घर ला छोड़ के भाग गए हैं। सब खेती खार आन के नाम गाल में चढ़ा दो काल भाई। पूरा भैंसी भैंसा मन ला मैं धोक ला दे, मोला खाना वाना नहीं दे, सुखवा दी का। मामी, एको दिन फंसबे ते हमरे जाल में। लाह ले भैया, साले तोला देखत हंव नदिया चिभोल चिभोल के नहाहूं को। एको दिन फंसबे ते हमरे जाल में, तोर बर फेंके हंव मैं चारा। फंसबे ते हमरे जाल में, एको दिन फंसबे ते हमरे जाल में, तोर बर फेंके हंव मैं चारा, तोर बर फेंके हंव मैं चारा। मामी, मामी ह सुतही ना, त एक बोझा पैरा लेके आगी लगा देथे ना, खटिया में छोड़ छोड़ भूजा जाथे। चिल्लावत हे घुस के माले मैं मलत हंव। अब भैंसिया मन ला धोक ला के भैंसी मन नया नया बगान मन भाग गए। साले मन ला धोए हंव तबो नहीं धोवाई। ये दिन उजाला मत करो। अरे आना है अकेला जग में, जाना है अकेला, अउ चार दिन के जिंदगी, अउ चार दिन के मेला रे, मीठ बानी बोली बोल। अरे आना है अकेला जग में, जाना है अकेला, आना है अकेला जग में, जाना है अकेला। ये दुनिया के मोह माया मा अबड़ हे झमेला रे, मीठ बोली बानी बोल ले न भैया, मीठ बोली बानी बोल ले न गा, मीठ बोली बानी बोल ले न भैया, मीठ बोली बानी बोल ले न गा। रामकुमार साउंड। मामा गो! मामा तक मॉल गए काले। ए, भांचा। मामा, आ गे का? पूरा भैंसा मन ला धोए, भैंसी मन ला धोए, हाँ। हाँ। अउ दू ठिन, तीन ठिन बगान मन भाग गिन, बस चले मत मामा। खेती बर का? रामकुमार, साउंड में आ तो। देखा नहीं दल भागिस हे मामा। ले जान दे, शाम तक आही। है ना? आही, धो के लाए हन, बचत वाला ला दे। लेवई, लेवई लाए हन। ले बने काम करे। हाँ। चल घर, घर खाना खाबे। काहे? सबो भैंसी भैंसन लगे रहे नंदिया। अउ धो के लावत रहे, तीन ठन बगान मन भाग के, हम ही रहल। त कइसे करबे, चढ़ के आही। त का करबे? नहीं घेरे सकिस होही। मामी, मामी, आघू ना, आघू के घेरे हंव, नहीं घेराइस हे त चढ़ के आवत होही, जाथंव लाके बांधहूं। नहीं भांचा, ओही सकेल बटोर के सबो लानतेच। अउ कोकरो बरछा म चल दिही। का कलम? तगादा के नहीं आही गा। का कलम मामी, अउ घेरे बले घेरे नहीं घेराइस, तीनों ठन ह भाग गिस। हरी असन तोता। हाँ, कतका दिन म ढिलावत हे, अभी मैं ढिले हंव त नहीं मामा, बांधे बांधे अस किथी आगी नहीं होगा। अबे दू ठन भैंसिया बहुते। का? हरही छै। त एकदम हरही। ओ मला त यहाँ बेच दे मामा, मत लाग। अब बेच दे हो सही मा। बदनाम आ दे। कोनो दे दे बाबू, कोनो पोस ली। ए भांचा, हैं? कोनो पोसे वाले बात नहीं, सस्ता मस्ता में बेचन। हाँ, कोन बेची? मामा बेची, मैं थोड़े बेची। तहीं बेच दे भांचा। मैं कोकरो गला में फांसी नहीं लगा देता, भागी मार दे रही। ठीक है मामा, आओ, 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 नोनी कहाँ है? हाँ? ए घरे में हवा गा। एक नंबर का ले नदिया पार में पिक्चर लगे रही थी। ईमान। हाँ। ये देख रे सेती मैं कहिथंव। पालू मन ना। ए, टीवी देखत रही। भैंसी मन ना। भाले तल ए भांचा। देख रे सेती भैंसी मन भागिस। मामी मैं है ना, आज चलो वो चलाए, आज चलो वो चलाए, अउ नहीं चला ना, तेखर मुंह पैरा ल पोंछ के ना, लाठी में हुदला मामी, तरी धर गुथेला। भांचा, त तेहा काबर पिक्चर उच्चर देखत रहे? भारी पिक्चर लगे रहिस मामी, वो पिक्चर ला देखते ना, त एक नंबर के। मत देखे कर दादा, हमर घर में आके ना चरा के घर टीवी देखे कर। हाँ, ओमा के ना हीरो हीरोइन मन भारी शूटिंग करे हे मामी। अब आजकल के हीरो मन तो एकदम हीरो होथे गा। जात हंव, जात हंव मैं मामी। अरे जा बच्चा। ओ, हाँ, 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 देख ले, दू ठन पड़वा मन तक भागत हे रे। ए पड़वा मन दबा, जा मत रे, बकार मन सर रे। ओ, घेरबे, घेरबे, घेरबे। बघनी रेंगेला धीरे धीरे रे डोंगरी के तीरे, बघनी रेंगेला धीरे धीरे। बघनी रेंगेला धीरे धीरे रे डोंगरी के तीरे, बघनी रेंगेला धीरे धीरे। ए, बघनी रेंगेला धीरे धीरे वो डोंगरी के तीरे, बघनी रेंगेला धीरे धीरे। बघनी रेंगेला धीरे धीरे वो डोंगरी के तीर, बघनी रेंगेला धीरे धीरे। बघनी रेंगेला धीरे धीरे, ए, बघनी रेंगेला धीरे धीरे, वो डोंगरी के तीर, बघनी रेंगेला धीरे धीरे। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ए, मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है। वादा तो टूट वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ए रमेश, चल तालाब जाबो यार। हैं? देखो। नहीं जा। कतका बेर के मैं कहे रहेंव पटवारी बाबू ला, 4 बजे बाड़ा म मिलबे कहिके, ओ नहीं आही तइसे लगथे वो। चल, महूँ ल चलना चाहिए तालाब। 4 बजे टाइम दे हे, हो सकथे कहूँ रानी आगे होहय, वो मोर इंतजार करत होही। चल, चलना चाहिए। साले तोर भाग ह जाग गे ले, बड़े आदमी घर पागे। तो कोतवाली के नौकरी एक डहर देखत, पैसा एक डहर। ए रानी। हाँ जी। कतेक टाइम हो गे पगली तोला आए नहीं? देख तो जी, मैं तोला भले कहे रहेंव 4 बजे आबे कहिके, मैं तो 3:30 बजे के मेर हाजिर हो गे हंव जी। अब मैं हा ना, वो आधा घंटा लेट चलत होही गाड़ी, अइसे कि ना आधा घंटा मैं बाद में आवत हंव। मैं का कहिथंव सुनत हस? का कहिथस? तोला नहीं देखंव ना, हाँ। मोर जी ह कइसे धक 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 करथे ओ। तोर वो? हाँ। तो महूँ ला तो अब उसने लगे धरिस वो। कइसे? दगाबाज तोर मया जीव लेके रही। दगाबाज तोर मया। ए दगाबाज तोर मया जीव लेके रही रे, बेवफा तोर मया जीव लेके रही रे। कभू मोला हंसना परही, हो, कभू मोला हंसना परही, कभू मोला रोना परही। तभे तो कहिथंव, बेवफा तोर मया जीव लेके रही रे, बेवफा तोर मया जीव लेके रही रे। देख तो जी, हाँ। हमन कतेक दिन ले छुप छुप के मिलत रहिबो। हाँ। मैं एक ठन अपन जिंदगी के तोला सच्चाई बताना चाहत हंव जी। का चीज? कइसे ना, मोला खट्टा खट्टा खाए के शौक लगथे जी। ए ददा रे, खट्टा खट्टा खाए के शौक लगथे? हाँ। तो अभी तो रायता साग सब्जी बनाय रहिस, उखर घर नहीं खाएस का? एकदम मैं खाना उना देखथंव ना, तहन मोला एकदम ओक ओक लगथे जी। न कुछु खवासी आवय, न कुछु पियासी आवय, दिन भर अल्लर अल्लर अउ चक्कर चक्कर लगथे जी। बड़ा समस्या में डाल दिस जी। तो नहीं हो, हाँ? तोला खट्टा खाए के शौक लगत हे, तो ए बात ह मोला समझ में नहीं आते। अरे अभी आमा के दिन आहे, आमा खा ले। देख तो जी, अमली खाए हे, अमली खा ले, ओमा का वाले बात हे? कतना सुंदर आमा म ओ दिन कढ़ी रांधे रहिस ना। हाँ। चाची हा। हाँ। मैं कढ़ी ला नहीं लाएंव जी। हाँ। सेखो सेखो आमा ला छील के डाले रहिस हे कढ़ी मा। हाँ। मैं आमा च आमा ला लाए रहेंव जी। भारी चिचोले रहिस हे टुली ह, एकदम आमा ला चिचोलत रहिस हे। चिचोल, चिचोल। पता चल रही है। ये वो। देख तो जी। सुन ना, हाँ। पहले मोर बात ला सुन ना। ये टूरा ना, सब चीज ला हमार देखत हे मेरा। वो हा भोकवा हे। हाँ? जोजवा हे। साले मैं फोटो खींचत हे रे, मोर कैमरा फाइल में था। बतावा झन। निच्चट भोकवा। हाँ? जिंदगी मोर पे कैमरा फेल नहीं था रे। सुन ना यार, मैं तोला ना पैसा देत हंव, त कुछु मत बता भाई। साले पैसा देता हम तो दिन भर उसमें गोठियात रहा। हाँ। का करना है? ये बहुत अक पैसा। देख, ये देख। मैं ऐसे ना नहीं चले। नहीं चले, नहीं चले। नहीं चला ना। काय? एकलो छौकुला कर देना रे। साले तुमको तो एकदम, तुमको तो मन में कुछ जाते। ए लेड़वा। काय हो? तैं मेर ले जाबे धन नहीं? काय, मैं काय करत हूँ? एक रहा पर तड़ाक ले तोर गाल दे, हाँ। जा, जा। मैं मामी बताहूँ नहीं। हाँ, बता देबे, जा घर के बारी रख दे, चल घू तो। हट। नहीं, वो पैसा देख भुलवा। वो नहीं जाने, वो ओकर अक्कल ना दिमाग, मैं काय के मोले पाँव पलबे वो। अच्छा, चल हट। ए जी, हाँ। मैं तोर बच्चा के माँ बनने वाला हूँ जी। ओहो। तब तो हमर सजा उठा दी। इही बात ला मैं डरावत रहे हूँ। अउ मंडल कहूँ सुनही त का कही वो मोला? कोई बात नहीं है। कही, अउ का कही? सुन ना, त एक काम कर, घर डहर चल चली। ओकर 40 एकड़ जमीन के अकेला हकदार हूँ जी। अब तैं 40 एकड़ नहीं, तैं 50 एकड़ के हकदार रह, लेकिन मोला को ओखर से कोई मतलब नहीं है। तैं बच्चा के माँ बन या कुछ भी बन, मैं हा ये काम नहीं करत है। चले जा पगली, मैं भागे हूँ। तैं कइसे कहिथस जी? हाँ, वो काम नहीं करम। देखो, आज तैं मोला छोड़ के चल देबे, हमर गांव के बस्ती म पूछ ले, मोर माँ बाप के का इज्जत हे अउ मोर का इज्जत हे, मैं काकर मेर चेहरा उठा के जहाँ जी? ओ ना, वो तोर समस्या है, लेकिन मैं वो काम ला ना बिल्कुल नहीं करम। देख तो जी, मोर देह म हरदी नहीं लगे, तैं अपन बच्चा ला अपना लेबे, उही मोर लिए बहुत बड़े बात हे। मोर बाप के मोला अपना ले जी। नहीं रानी, वो काम मैं बिल्कुल नहीं करम। अब ओ तैं का करबे, का धरबे, वो तोर समस्या, मैं हा चले हूँ। मैं कहाँ जहाँ जी? हे भगवान, देख तो मोर करम के लिखला, जेन ला मैं अपन जाने तेन ह मोला त्याग के जात हे। हे भगवान, कइसे माँ बाप करा जाऊँ? काबर तैं दिए रामा, तिरिया के जनम। देह म हरदी कइसे लगही? देह म हरदी कइसे लगही? अबिरथा होगे जीवन। काबर तैं दिए रामा तिरिया के जनम। ये काबर तैं दिए रामा तिरिया के जनम ला। देख तो भगवान, अहिरा छोड़ देथे ते छोड़ देथे, गोसइया नहीं छोड़े कहिथे। आज मोर माँ बाप हे, जा मोर माँ बाप जगह जा, कहीं ला तो खुल के नहीं गोठिया सकंव। तभो दाई ददा के तीर म रहिहंव, त मोर इज्जत रही भगवान। बाबू, ए बाबू। मामी ओ, ए मामी। माँ। ओ हो हो हो। आ हा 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 हा। महाभारत। मुड़ी बर बिंदिया ला, ला देबे जोड़ी मोर, मुड़ी बर बिंदिया ला, मुड़ी बर बिंदिया ला, मुड़ी बर बिंदिया ला, ला देबे जोड़ी मोर, मुड़ी। काय मामी? काय, काबर चिल्लाथस दादा? काय हो? मैं चिल्लावत हूँ। अरे। पाँव परत हूँ। खुशी रह बेटी। कस हो? अम्मा। अतका कहाँ कहाँ घूमत रथस? बाबू कहाँ गे ना? घरेच म हवय। माँ, काय? कइसे एकदम, मोला एकदम उल्टी उल्टी लगथे माँ। त जादा भात काबर खाथस, उल्टी लगथे त? गर्मी के होही माँ। अब मोला खाना पीना कुछु खाए के शौक नइ लगय। मामी। मोर बर खट्टा सब्जी बना देते माँ। मामी। काय? ए टुरी के बोली देख तो, देनाही थोड़े दे। ओ दे का कथे लइका ह? काय कथे? खट्टा सब्जी बनाबे। तेरे छट्ठी वाले घर तो खास कढ़ी हो। एकाक कौंरा खट्टा मठाते माँ, आवत हूँ। नहीं, कढ़ी साग तो खास, अब का माँ, रांधूं? एकदम मोला कइसे चक्कर चक्कर लगथे माँ। ए ओ, रानी बाबू। ए दाई, मोर लइका कइसे चक्कर आथे वो। ए ओ, रानी बाबू। मोला कइसे कुछु खवासी पियासी नइ हवय माँ। रानी। हाँ माँ। कइसे चक्कर चक्कर आथे? नइ जानंव माँ। एक झन मोर लइका सीरा। मोर बेटी। बाजा मास्टर मन अपन अपन स्थान म बइठा भाई। चल जाओ, कम से कम मोला 6 महीना हो गे अपन गांव घर ल छोड़े, रायपुर आए रहेंव, ठेकेदारी करत रहेंव, घर जाओं। आज ले लइका मन फोनो नइ लगाए। का हे, कइसे, जाके देखना चाहिए। ये संसार म आए के बाद मनुष्य ह एकदम खिलौना टाइप के हो जाथे। संसार म खेल कूद के भवसागर ले जाए लगथे, त चलना चाहिए घर। भीखम साहू, बेंजो मास्टर। केकरी कर हावय। आदमी खिलौना है, आदमी रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। ए रानी के माँ। काय बेटी? मोर पेट अब्बड़ पिरात हे माँ। ले सुनत का हो? डॉक्टर बर वहाँ हो। ये रे तोर ददा आथे। रईपुर गे हे तेन डहार ले ओ दे फोन आ रहिसे बेटी। माँ। हाँ, ले चुप बेटा, चुप, मोर चुप। पेट अउ हाथ गोड़ अब्बड़ पिरात ए रानी के माँ, नहीं सुनत वो। रानी बाबू। ओए। आगे चुप। हाँ, आगे हो। कइसे एकदम सुमसाम से बइठे हो भाई, महतारी बेटी? सुमसाम से नहीं बइठे हन वो। हाँ, का बात हे? लइका पेट पिरात हे, कतका रोवत हवय। हाँ। हाँ। कुछ ऊंच नीच कुछ खाए होही। पूछ डारे, कहीं नहीं बताथे। हाँ। का कहथे लइका? सब्जी म खट्टा सब्जी बनाबे माँ कहिके कहत। हाँ, हाँ। अब मोला समझ नहीं आवत हे का डॉक्टर ला बला के नहीं देखाय रहिते, छांटा वाले लाला डॉक्टर ला। लइका रोवत हे, मैं छोड़ के जहाँ हो। ओकरो में फोन करवा दे, पड़ोसी मन हवय। त ते खाली कहीं बलाना। काहे बेटा? मोला एकदम उल्टी एक झन बेटी लागत हे। त जाओ डॉक्टर में। अब ले खट्टा खट्टा खाए के शौक लगत हे माँ। ले चुप बेटी, ओ डॉक्टर ह आवत हे वो घर म। आवत हे ले। ए ओ, आओ। जल्दी बला के ला डॉक्टर। हाँ, हाँ, ए, डॉक्टर साहब। डॉक्टरीन ला लेना। ए, डॉक्टरीन मैडम। ये सुन ना। का हो? वहाँ वाले डॉक्टरीन ला बला। कहाँ वाले? कुटकी पारा के। ए, कुटकी पारा वाले मैडम, डॉक्टरीन मंच में पहुँच। नहीं, सेमो वाले। का नाम हे जानथस डॉक्टरीन के हो? का नाम हे? विवेकी। विवेकी तुरंत पहुँच मंच में। क्या बला? ए, डॉक्टरीन मैडम। कुटकी मोहनी मया हा, हो, मोहनी मया हा जीव के काल हो गे ना, जादा के मया हा जंजाल हो गे ना, जादा के मया हा काल हो गे ना। मोहनी मया हा, हो, मोहनी मया हा जीव के काल हो गे ना, जादा के मया हा जंजाल हो गे ना, जादा के मया जीव के काल हो गे ना। ए, रानी के माँ। हाँ, दाई माँ। ए दे आगे डॉक्टरीन हा। बेटी, ओ दे आगे डॉक्टरीन आइस हो। हाँ, डॉक्टरीन आइस हे, डॉक्टर हे, कहाँ के पीछे? यही डॉक्टरीन बन जानते, मोर खोखड़ा में इलाज हे ना। ए दे बैठ मैडम, ए माँ। ये बताथे, यही डॉक्टरीन। माँ, मोर उल्टी च नहीं रुकत हे, माँ। ए दे आगे डॉक्टरीन, देखी हाथ ला। देख तो, डॉक्टरीन, अइसे उठा के देख हाथ ला। बने देख। मोला एकदम उल्टी उल्टी लगथे। मोला खाना पीना खाए के शौक नहीं लगे। मोर तो समझ में नहीं आवत हे दाई। हाँ। 15 साल ले उहें मैडम रही। पेट में एखर थोड़ी गड़बड़ी हे। क्या बताऊं मैं? कैसे? एक झन सियानिन हे इहें के, तेला बला ले, उही जानही दाई। त ते रहे रा, डॉक्टरी। हाँ। काबर उल्टी उल्टी लगत हे कहत लइका हा। हाँ। अब वो सियानिन ला कहत हा, बाटल पड़ोस चढ़ा। हाँ दाई, हाँ। हाँ। एको सूजी घोप देना। हाँ, ले ना लगा। हाँ। एक काम कर। हाँ। ये गांव के हवा एक झन सियानिन बैठिन हे। हाँ। ओही बला के ला। ले ठीक हे, तुमन घरे में रहो। हाँ, ये दे, हवा डॉक्टरी। जाओ का डोकरी दाई घर। का होगे मैं हा कुछु नहीं जाने, मरद के पीरा ला अइसे जाने। का होगे मोला मैं हा नहीं जाने, मोर ये पीरा ला कोन नहीं जाने। ओखर मया मा, ओखर मया मा जीव के काल हो गे ना, जादा के मया ये काल हो गे ना, जादा के मया जीव के काल हो गे ना। मोहनी मया हा, हो, मोहनी मया हा जीव के काल हो गे ना, जादा के मया हा जंजाल हो गे ना, जादा के मया जंजाल हो गे ना, जादा के मया हा जंजाल हो गे ना। ए डोकरी दाई वो। जांगर नहीं तो चले रे बेटा, आँखी नहीं तो दिखे रे। जांगर नहीं तो चले रे बेटा, आँखी नहीं तो दिखे रे। कोन आ दादा? ए, डोकरी दाई। काय बेटा? मैं हा इहे के सियान हूँ। का बात हे अउ बेटा? दाऊ घला हूँ दाई। का बात हे दादा? नोनी के तबीयत खराब हे, त तोरे बर आए हूँ दाई लेगे बर। कैसन तबीयत खराब हे बेटा? अब ओतय जाबे तभे तोर समझ म आही। अउ ओखर ले पहिली ना दाई। हाँ। पाँव परत हँव दाई। जियत रह बेटा, खुशी रह। ले चल जाबो, मोरे संग जाबे आय। चल, चल अगुवान दादा। ले आ। आगे हे सियानी बेटा रे, सही बात आगे बताई। जवानी बेटा रे, आगे नहीं। ए, आगे हे सियानी बेटा रे, आगे हे जवानी बेटा रे, जांगर नहीं चले रे। ए, आगे हे सियानी बेटा रे, आगे हे जवानी बेटा रे, जांगर नहीं तो चले रे। कतेक दूर में हे दादा? ए दे, आ गेन, इही हमर घर हे दाई। यही ह घर हे दादा? हाँ। बड़ा सुंदर घर हे दादा। ए, रानी के माँ। रानी बाबू। ए दे, आ गे माता। सियानी दाई हे, आ गे। पाँव परत हँव दाई। ओला बैठा। जियत रह बेटी, जियत रह, यही दिन के आत ले भगवान तोला बेटा देवय वो। कहाँ देही दाई, देख तो मोर लइका के दुख म मैं मरत हँव, ए दे। देखा बेटी तोर हाथ ला, देखाव, देखाव दाई, देखाव। ए सियानी दाई, ए माता। काय दाई? मोर हाथ ला मत देख दाई, ए दे मरीज हे। देखा, देखा दाई, ओकर हाथ ला देखा। देखा दाई, हाथ ला देखा। ए मोरे वो दाई। ए तोर हाथ हे, कति बर ओकर हाथ? ले चुप बेटी, ए दाग। उठा के बैठा दाई, ले उठा के बैठा। ए दे बेटी, उठ बेटी, उठ। डॉक्टरी, मदद करे करना। सुघर, सुघर हो बेटी, सुघर हो ना बेटी, सुघर हो। नारी थोर थोर बतावत हे, बने टमरा न के दे दे, तोर चूड़ी लेती बत्ती न बेटी, नारी पकड़ावत नहीं हे। अउ टुरिया चूड़ी मत पहिन, जादा कहिथँव, माना नहीं। अमूल लड़ा। हाँ, हाँ, हाँ। पागे बेटी, पागे। बने देखा था पेट लता। पेट हा पिराथे कथे माता राम। देख तो पेट ला। ए बाबू, कहाँ गय मंडल, कहाँ गय? दाई, दाई, ए धमो दाई। बाबू, तैं नाना बनने वाला हस। तैं हे ना, फालतू बात मत कर। ये बात तेला सही सही बता। तोर नास होतिस सियानी। तोर ओखरे बर बला के लाए हँव का? मैं सही, माता के कहा सही बात, बीमारी हे, तेला बता लइका के। सही बात ला बतात हँव बाबू। हाँ। कोनो में संसार में तैं सोनोग्राफी करवा ले, मैं बता हँव, मोर बात ह फल नहीं खावे जिंदगी में। ढंग से देख। एकर बात बतावत हे, 3 महीना हो गए हे बाबू। हाँ। हाँ, पिचिर पिचिर थूकत हो हे। हाँ। एक काम कर, तोर साइकिल धर, अउ खसक तो, अउ आज के बाद चेहरा मत देखाबे। जात हँव बाबू, काबर बर? हाँ, तुरंत निकल, 1 मिनट खड़ा मत हो मोर घर में। फोकट में नहीं आय, बला हे। यो, रानी बाबू। काए? माखुर खाथस त टुरी थोरे खाथे हो, पिचिर पिचिर। मैं कुछ नहीं जानँव, मैं हा ना तंबाकू खाऊं, ना बीड़ी पियाऊं, जानत हस ना? माई लोग हा जानथे हो। हाँ। मामा लोग हा का जान। ए ओ सिस्टर। तहुआ काहीं ल नहीं बताता दादा। ओकर सूजी दवाई ह काम नहीं करे, मैं चुप बता दे। ए सुन ना मैडम, ए मेरा। तोर के साल हो गए चंद्रायन के माँ डॉक्टरी करे? है ना? ले ठीक हे, तोर काम हा हो गए। अब जौन भी फीस हे तेला बता देबे, मैं तोर मोबाइल में डाल दूँ। ले ठीक हे, ले जा। ले तैं जा। अब तैं हे मेरा। मैं हा 6 महीना बाद रायपुर गे रहेंव। त एक झन लइका ल तैं नहीं संभाले सके। अब मैं पूरा गांव संभालथंव, है ना? हाँ वो। ओ डोकरी दाई का कहिस, सुने हस? अब वो दाई ह कहिस हवय त मैं कइसे लइका ल बांध के राखे रहंव ओ? त तुमन ना एक काम करो। छेरी पठरू ए। ए, ए, कइसे हो डॉक्टरी? ए मेरा, कहाँ जाबे? बने आगे हो तुमन, काय हाँ, त ए मेरा कहाँ जाबे? ए मेरा। देख, सुनत हस रानी के माँ? लइका गलती करे हे, हाँ। सजा मोला दे। का गलती कर डारे हे? का कहिस डोकरी दाई ह? 3 महीना हो गे कहिस, बर न बिहाव। ये अच्छा बात हे, गांव के मेन सियान मैं। मारा। मोर बिना इहाँ नियाव बनथे। मारा ओ लइका ला। मार नहीं काट, मैं कुछ नहीं जानंव। आज के बाद तुमन ना महतारी बेटी, ए घर मा, ए गांव, सकल। ओकरे बाद तोला पाल पोस के बड़े करे रहेंव बेटा। हैं? तोर नास होतिस, तोर नान के। बाबू। आए, काय बाबू मत कर, मैं बतात हंव। मैं ह गलती ला करे हंव बाबू। हाँ। मोर गलती के सजा ला मोला मत दे बाबू। तैं चाह त मोर जान ला खतम कर ले बाबू। तोर प्रति मोर जान हे बाबू। ठीक हे, तैं गलती करे हस ना। का होथे मामा? त तैं गलती के सजा ला भोगबे। तैं घर डहरा। अउ का हे, आज के बाद ना मोर दुआरी में सकल। चल, चल, घर डहरा। एक झन मोर लइका हे वो, तैं मारत हवा। खाली महूं लइका बन जाहूं। मैं लइका बिना रहि जाहूं रानी बाबू। बाबू, मैं कहाँ जाऊँ बाबू? लेकिन मैं गाँव छोड़ो, मोर घर में मत आबे। आज के बाद सब देखो भगवान, जेन ला मैं अपन जानेंव, तेन ह मोला गर्भ भर बच्चा ला धरा के। तेन ह घर ले निकाल दिस भगवान। आज ये दुनिया म मोर कोनो नहीं हे। मोर एक झन कोंधा लेड़गा भाई हे। अपन भाई घर जांव भगवान। ये बना के क्यों बिगाड़ा रे? माँ, मैं मर जांव, फेर नहीं आवंव माँ। बेटी, मोर हाथ ह चपका हे ओ। अउ पीरा, तोरो डहर ला देखत हंव, मोर बेटी ह। अउ तोर बाप के बात के मैं पालन करिहंव। ये बिगड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। ये बना के क्यों बिगाड़ा रे? बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले। भैया। करण। कोने चिल्लाथे? मोर गली बात के नेलहवा के घर में कोने आ गले? राम राम के बेरा। ए भैया। कोने? मैं तोर बहिनी रानी हरंव भैया। निहर मत, निहर मत। लइका चपका जाही हो। देख तो भैया। कइसे आगे तैं हो? आज वो पटवारी ले अपन हो जाही कहिके जानत रहे हंव। मोला घर भर बच्चा ला धरा के रेंग दिस भैया। कोन हा? पटवारी हे भैया। तोला बेवकूफ बना दिस ओ। वो थाले ना फांसी टांग देबो। तैं हा कइसे आय, कइसे आय? मइके म दाई ददा घर गे हंव। हाँ। लात मार के निकाल दिही, तहीं गवाही हस भैया। आज मोर बोझा ला तहीं बोह ले भैया। देख नोनी, तैं ह एक झन, मैं तो संझा खाथंव, बिहान ह जुहर भूखे रथंव बे। मोर घर में खाए पीए बर नहीं हे, एक ठन मोर घर, अउ एक ठन कथरी हे, ओही ला दिन मान ओढ़थंव, रात कन घला ओढ़थंव ओही ला। अउ तोर कहूँ तैं हरू गरू होके मोर घर आए हस, त भांचा सर्दी आ जाही, वो मैं कामा राखहूँ? भैया, देख तो आज मैं तोर करा ओली पसार के भीख मांगत हंव भैया, मोर इज्जत ला बचा ले भैया। त मोर घर में रहे जगह नहीं हे, एक ठन दवाई हे मोर मेरा। नंदिया तीर का दवाई भैया? तो ना, तोर जिंदगी मैं बना देथंव। चल, चल, तोला मैं पहुंचात हंव। कहाँ? तोला पहुंचाहूँ ना। मैं नहीं जावंव भैया, मोर खतम कर दिही भैया। कोन हा? मार डारही पटवारी हा भैया। कोन पटवारी मार डारही? साले पैसा के लालच बताहूँ, देखबे पटवारी राही। भैया। पटवारी बात ला मत कर। एक काम कर। हाँ। पटवारी ला भुलवार के बला ले। हाँ। अउ नहीं बलाबे ना, मोर में दवाई हवय। एक काम कर भैया। हाँ। ए लइका ल मोरे कहि दे भैया। मैं नहीं दादा, दाल नहीं पड़ा मैं। मैं तो अब अपने गुजर बसर ला नहीं चला सकंव, ओखर गुजर बसर ला कोन चलाही भाई? का होही तोला बोनस में मिलत भैया? नहीं, मैं बोनस बोनस ला नहीं खांव दादा, मैं अपन मेहनत के कमाए ल खाथंव बहिनी। तैं ह ना, अब कुछ बन गए हे, नान कन कहूँ हरू गरू होही, डॉक्टर ला सूजी लगवा लेहूँ। मोर जिंदगी बचा ले भैया, मैं अब हंसी मजाक के गोठ ला नहीं जानंव भैया। सुन ना मम्मी, सुन ना। भैया। जब जब ना भैया के याद नहीं करे थे, एक ठन अंगठी घुसेल के तीन तीन ठन में गुड़ाखू ला घसरत रहे नदिया पथली बइठे बइठे। मैं माफी चाहत हंव भैया, तोला बचपन के राखी बांधे भैया। एक ठन बात हे नोनी, मोर बात ला मानबे त। हाँ। तैं ह ना, तैं चुपे कर ला, मैं ना वो थाले पटवारी ल मैं पकड़ के लावत हंव। हाँ भैया। तैं चुप कर भाई। भैया। अब मोलात ले ना, हाँ। मोलात ले संभाल के लाबे, हलू गलू भर मत होबे, हाँ? नहीं होंव वो। हाँ, ये में भैया, ये बंधन तो प्यार का बंधन है। संगम है, ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। सूरज कब दूर गगन से, चंदा कब दूर किरण से, कब दूर बहार चमन से, कब दूर बहार चमन। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है। ला झटहा देखे रहे पटवारी कमला ला। कति बदली उदली हो गए का रे, फिर कनी लग गई। ए, पटवारी साहेब। कोन हे जी? मैं आंव, मैं आंव। तैं कोन हस? आदमी। आदमी हस? हाँ। कइसे आय? एमे आना यार। अरे मैं अभी थोड़ा ऑफिस में बइठे हंव यार, काम चलत हे मोर। एक ठो बात हे यार, तुम वो तोर दिन, एक महीना कमाबे तेला एक दिन में तोर देहूँ। अरे तो भैया, इतनी बार मोर काम फंसे हे ना यार, अंदर में आ। एक ठो काम हे पटवारी साहेब। का काम हे बता? मोर ममा के ना, हाँ। मोर ममा के, हाँ। ओखर 10 एकड़ खेत ह फंस गे हे। हाँ। 10 एकड़ खेत फंसे हे, आन के नाम म हो गे हे। हाँ। तोला 2 लाख रुपया देही। मोर ममा के ना, नाव गाँव भर म करबे, 2 लाख रुपया देही। सुन ना। हाँ। ए गांगपुर वाले बात करत हस ना? हाँ, हाँ, हाँ। उहाँ ले मोर तबादला हो गया। अरे यार, वइसे बात थोड़े, तबादले की बात थोड़े। अंडरग्राउंड कर देबे ना। नहीं यार, नहीं बन पावे भाई। काहे, सरकारी काम सरकारी बरोबर करे लगथे ना यार। देख, तैं हमर बात ला मान ले, जिंदगी के सवाल हे तो। सही 2 लाख देबे रे? हाँ। नहीं, 2 लाख में नहीं हो पावे यार, थोड़ा अउ बढ़ा दे। कतका लेबे बता, तैं जतका मांग ले। 10 एकड़ के काम आय। हाँ। 4.5 लाख रुपया देबे। अरे यार, 4 लाख ले ज्यादा होथे। हैं? आप जा, जा, तइसे बात करना। त भाई, वो मोर तबादला हो गे तुंहर हल्का ले। अरे, फोकट में 3 लाख रुपया दे, 3 लाख देहूँ, 3 लाख। हैं? 3 लाख, 3 लाख। 3 लाख कथे धुन 3 लाख कथे रे? 3 लाख, ये 3 लाख। आदमी के एखर जबान ह समझ में नहीं आवे। 3 लाख कथों यार, 3 लाख। 3 लाख? हाँ, हाँ, 3 लाख। नहीं, 4.5 ले कम में नहीं बने। अब तो नहीं लेगा तब कोई जरूरी वाले का बात नहीं है भैया, अपन हम दे। तैं 4.5 लाख कहत हस ना? हाँ। चल, 4.5 लाख देहूँ, लेकिन कोई नहीं जानना चाहिए, अंडरग्राउंड। अंडरग्राउंड? हाँ। तो थोड़ा बहुत अभी जमा करना था यार। अरे यार, तुरंत लिखा पढ़ी करके तुरंत केस बना दे। ओ, मोर हाथ के काम है यार, तुरंत 1 मिनट में हो जाए वो काम। सुन ना यार। हाँ। तुरंत पैसा ना, तुरंत में जाबे तो हम तुरंत पैसा बना ले। 4.5 लाख रुपया दिही, अउ ये 10 मिनट मोर काम है। कोई बात नहीं है, चल, चलना चाहिए। ठीक है यार, चल जाहूँ मैं। जाबे ना? हाँ, चल जाहूँ। चल, चल। एक काम कर, एमा पूरा सब नक्शा खसरा मन है। हाँ। एला तैं धर। अरे यार, नक्शा खसरा। हाँ, चल धर। चल। देखबे बाबा, घुकिल में जाथे तोरे दहा, घुकिल में। घुकिल में जाथे, घुकिल में तोरे दहा। हाँ, आ गया, हम आ गया। चल ना यार। आ गया तोर गाड़ी, वहीं चढ़ के जाबे। चल, चल, जल्दी आबे। चल। अरे संगी भरेली डोंगरिया ला वो, पोड़ी रबेली पिपरिया ला ना। संगी भरेली डोंगरिया ला वो, पोड़ी रबेली पिपरिया ला ना। तोला कहाँ कहाँ मैं नहीं खोजूँ। ए संगी भरेली डोंगरिया ला वो, संगी डोंगरिया संगी ला ना, संगी भरेली डोंगरिया ला वो, संगी भरेली डोंगरिया ला ना। तोला कहाँ कहाँ मैं नहीं खोजेंव मोर चिरैया रे, खोज डारेंव दिल्ली बम्बई ला। तोला कहाँ कहाँ मैं नहीं खोजेंव मोर चिरैया रे, खोज डारेंव दिल्ली बम्बई ला। ए! ए दे आगे पतवाली था है। आगे? यही में खड़ा हो। हाँ, ले चल, ठीक है, मैं कुर्सी उर्सी लगाबे यार। अरे यार, कुर्सी की दुकान भी नहीं है, मोर घर नहीं है ना यार, मैं तो आजकल ओलुआ आदमी यार। बैठ, बैठ पतवाली, बैठ। बैठ, बैठ। एमा कैसे बैठा मैं है? एमा बैठ, एमा, एमा। अइसने कोनो में बैठे हे रे? अरे वैसे कर में तू जा पतवाली साहब। अरे सीधा करो ना। अरे यार, कहूँ दिमाग नहीं है कोनो में। ले चल, जल्दी कर। भाई, काम ह काम से ही होथे, थोड़ा ढील लगा। हाँ, हाँ, ला, जब तक मैं नक्शा उक्शा देखत हँव, मैं अपन काम करत हँव। ना, ना यार, तो नक्शा खसरा ल मैं धरे। ए टुरी आना वो, फंस गा, फंस। अरे आना वो। अरे जल्दी करना है, मोर टाइम नहीं है। दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर संग बांधे रहिबे वो। दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर बर बांधे रहिबे वो। करहूँ तोरे अगोरा, बिहा के तोला ले जाहूँ। करहूँ तोरे अगोरा, बिहा के तोला ले जाहूँ। ए दे भांवर तोला पराहूं, दिल म तोर मया ल मोर बना के रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर बर बांधे रहिबे वो, दिल म तोर मया ल मोर बर राखे रहिबे वो, प्रेम के बंधना ल मोर बर बांधे रहिबे वो। अउ कतक टाइम लगही यार? थोड़ा टाइम हे, पटवारी साहेब काय हे, ममा नहाय गे हे। ममा नहाय गे हे। हाँ। ममा आथे ना, त तुरंत तो ना। काय यार, मोर हुड़ हर काम चलत ना, जल्दीबाजी हे भाई। देख पटवारी साहेब, कोई भी काम करबे ना तो थोड़ा आराम से पैसा गनबे, थूक लगा के। पैसा के हाँ, नहीं कहा। 1 रुपया में नहीं छोड़ा, पूरा पैसा गनाहूं इही में। पूरा पैसा गना। हाँ, जल्दी कर, जल्दी कर, नहीं फिर मैं चलत हूँ ये दे। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 हो, आजा, हो। तू तो कहती थी, मैं जान भी दे दूंगा तुझे, जाने क्या चीज है, अरमान भी दे दूंगा तुझे। तू तो कहती थी, मैं जान भी दे दूंगा तुझे, जाने क्या चीज है, अरमान भी दे दूंगा तुझे। प्यार क्या है ये जहाँ देखो तमाशा देखे, तू मुझे दिल को तमाशा से समाना देखे। प्यार क्या है, प्यार क्या है जहाँ दिल को तमाशा देखे, प्यार क्या है जहाँ ये दिल को तमाशा देखे। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। इहाँ लइका खेलत हे का वो? आवत हंव भैया, आवत हंव वो। कइसे लइका हुरहुराथे वो, भारी खेलत हो। अरे दादा। भूख लागथे ततका बेर लाते लात म पेट ल मारथे। का करबे वो? राह में चंडाल भांचा हे धन भांची हो। इधर आ, इधर। पेट भीतर के जान हे। पटवारी साहेब। कइसे? लिखा पढ़ी हो गए? हाँ, हो तो गए। हो गए ना? हाँ, पूरा मैं एकदम ओके कर डरे। तोर पैसा ल गनाबे? हाँ, पैसा ल गनाहूँ जी, वाह। थूक लगा लगा गनबे। वाह। छटाय मत एको ठन। नहीं, कइसे छटही त जी? है ना? नहीं छटाय। नहीं छटाय? हाँ, हाँ। पैसा देख गनबे, सुघर गन त। त तैं तेज नहीं हे त कइसे गनहूँ मैं यार? मुला ढाक लेना, मत देखाओ। पटवारी साहेब। ओए। कामा बनी? ए काय रे? साले इतना मार मार के फांसी टांग दूं। अरे भैया, मैं पैसा के बात कर रहे हैं, अरे मैं का करूं? बात कर रहे हैं, नदिया में बुड़ाखू देवत रहे। छोड़ ना यार, वो बात। हाँ, छोड़ ना, साले, 4 लाख। सुन ना, एक काम कर। 4 लाख कहे हो ना, हाँ। तेन में 50 अउ तोल देहूँ। हाँ। तहीं राख ले नहीं यार ओला। वो घुच नहीं चला है। हाँ? वो नहीं, वइसने नहीं बना। मैं नगद देहूँ यार तोला ओतका कन पैसा। नहीं, मैं लालच पैसा के नहीं कलाऊँ। त तैं राख लेना फिर रे। मैं नहीं राखूँ। गोठ नहीं संभले। काबर? तो छोड़ के तहूँ टूरी कहाँ जात हस वो? एला छोड़बे मत चल दे। तैं जानत हस ना, यही केस म ना कहाँ कोतवाली मार के पंडरिया म फांसी टांग दे रही। साले फांसी टांग दे को मार के बर के पेड़ म। दादा एती तेती दादागिरी ओइसने थोड़े कि हमारे। हाँ। तैं हा अइसने घूमत हस। बहुत अपने खेत खार घलक पाबे रे, मैं बहुत 2-4 लाख पैसा रे। मोला खेत खार से मतलब नहीं, मैं एक लइका हो जाए तो मोर घर में सर्दी आ जाए के। अब बका जाए। त मैं देहूँ पैसा रे। मैं नहीं, अइसने बाय पर मैं। बोले दे सियान हम एक गोड़ हाथ सेवा कर लो। सुनत हे? ए मामा! मामी ओ! मामी! कइसे भांचा? ए दे, फोटो खींच एखर मन के। एक दिन जात हूँ अपन दाई देखहूँ के गे रहे भांचा। हाँ। आज 1-1.5 महीना म आवत हे। मामा। पाँव परत हूँ। खुश रह जियत रह, चूल्हा के जोरत ले जियत रह मामा। ओए। जियत रह, जियत रह, जियत रह, गोदी माटी खनत रह, मामी। मामी, ए दे, ए दे, यही हे ना, यही गुड़ाखू दे हे, पटवारी हे। ए भांचा, तैं मन ल ना, मोर नजर के सामने ले हटा दे, बतात हूँ। ए मन ल ना, बाबू। हाँ, एला कहत ए नहीं। बाबू, काय? 8 महीना ले दुरुग गे रहे तोर दाई ला देखे ला। हाँ। 2 महीना हो गे घर में आए बाबू। कइसे भांचा? देख, देख, मामा। ए तोरे करनी होही, घर में लान बैठा रहे हे। एक ठन बात हे, मामा। हाँ। मोरो बात ला मान लेबे। का बात हे? तैं सियान हो गे। हाँ। मामी सियान हो गे। ए में आ, ए में आ। तैं सियान हाँ, हो गे हन भांचा। एक झन तोर बेटी। हाँ। एक झन बेटी नहीं। हाँ, वाह। बेटी कहत हे तो वही ला, बेटा कहत हे तो वही ला। हे ना? मार पीट के निकाल दे। हाँ। कोनो में फांसी डोली लगा के मर जती, जहर गोली खा के मर जती। सही बात हे, भांचा। त तो डीह म दिया बरइया। कोई काम के नहीं रही। एला तो यहाँ गल्ला पाए रहिते। नहीं, मोला मोर जमीन से मतलब नहीं हे मामा। हाँ। मोर दाई से मतलब हे मोला, तो जमीन से मोला मतलब नहीं हे। ए दे ला दे एला। हाँ। ए दे, ए पटवारी के, ए पटवारी गद्दारी में हे, सब काम हे। हाँ, हाँ। हाँ। ए पटवारी मन, तुम आज के बाद ए में रहा। ओए। हाँ, होगे। मामी सुन ना, चल पापा ला, आज के बाद ना। ए रे। ते चुप कर। तो डोकरा। तो छछुल होगे, हाँ। ओए। ए हाँ, तुहरे सगे। तुहरे सगे। अब हमन का सगे? हैं? तुमन तेली नो, हाँ? हाँ। हाँ। कहाँ, ते साहू हे? हम साहू हे। हाँ, तो एके में बन जाए। तेली साहू बन जाए। बन जाते हैं। पापा ले आज के बाद तो ससुर हो गए। पापा था। खुश रह। तहूँ परो, तहूँ भांची भांचे सब काम में तैसे नहीं हाथ। ले भाई बेटा, नहीं लगे। देख रो पापा। का बेटा? ए, ए, टूरी। पापा ले। साहेब, साहेब। आ दे। ए दे मत तो सुघर तो दमांद उमांद रखबे। हाँ। अउ ये नानकन होही ना। हाँ। छट्ठी बर मोला नेवता देबे, मैं अपन अम्मा छनाहूँ। अब तैं कहाँ जाबे? मैं जाता अपन घर, मामा नहीं रहा मैं। ए भांचा, हाँ? तोला जिंदगी भर इहें रहना हे। मैं भले बाद में आ जाहूँ, मैं अपन अम्मा देख लेते मामा। ओला फोन लगा दे, आही। ओए। हाँ। वो सबको झन ला बला। हाँ। राम और सहेली मन ला बलात हंव। मैं तो सबको झन ला बला। तोर दाई ला बला। ए दाई आवो। नहीं, पहली मोर सहेली मन ला बला, हाँ। ले बला नोनी। हाँ। घर हवा। सुमा, प्रीति, पप्पी, चलावा ना रे। तीन। सुन ना रानी, अब तो तैं मोर हो, है ना? अब तैं मोला नहीं छोड़ सकस, मैं तोला नहीं छोड़ सकस। पटवारी साहब। है ना? तो अइसने खाली दिमाग में सुन ना। ए मामा, पटवारी साहब मत कहे कर। ए पटवारी कहे कर। पटवारी। हाँ, सुना। ए जिंदगी मा तोला के जगह तोर बदली होही तेला जानत हस? कई जगह तो हो सकत हे। है ना? हाँ। के जगह अइसने काम करबे तेला बता। सुन ना। मामा। अब ससुर जी। कर्मचारी होए के बाद ये अच्छा बात नो है। ससुर जी। मामा। मैं बतात हंव, मोर बात पहले समझ। तैं ह गांव के मंडल हस, हाँ। है ना? हाँ। मैं कर्मचारी आदमी हूँ। हाँ। कई जगह मोर ट्रांसफर होत रथे, उहाँ उहाँ जाके फिर ज्वाइन हो जाथे। हाँ। लेकिन तोर लड़की जइसे तैं हस, तइसे तोर लड़की नहीं हे। त मोर लड़की के गलती हे। हाँ, तोर लड़की के गलती हे। हाँ, तो नोनी ल बला, तुम दूनों झन अपन गलती के स्वीकार करहू। तुमन माफी मांगहू समाज में। ए बाबा, कोई बात नहीं। सबे झन के पाँव लगहूँ, बाबा। रानी, रानी, ए, टुरी आओ। चल, चल, तुम दूनों झन बाबा पाँव लग। चल, बाबा पाँव लग, माफी ले देही, गलती तो करे तेला माफी देही, पाँव लग। ए भैया मन के चल पाँव लग। ले चल भाई, ला ले भांचा। ला ले ना गा। चल, वो दाई मन के तक एक आध झन के पाँव पर ले। जा दाई मन के तक पाँव पर ले। हाँ। बाबा। ए दाई, ए। 130। बाबा। सियान हो के तेला सन चिढ़ोरबे हो। ए दाई, दाई के तक पाँव पर ले, दाई के। हाँ, बने आशीर्वाद दे दे, भोकवा होवय, ऑपरेशन में होवय त अइसे लगथे भारी मोटाय टुरी हे। भगवान ऑपरेशन में करवाही तोला तब पता चलही। मितानिन, ए दे बेटी गलती करिस, कोनो मेर मत बगराबे दाई। ओ बहिनी मन के मत पाँव पर ना, ओ नतनी ने टुरी। ले आ, ले आ ना ओ। ए मोर 1.5 साल से, 1.5 साल से, 1.5 साल के पाँव पर। भाई के ना मामी आ ला ले वो। ले आ। नजर उजर लगही लइका सुखा जाही वो। सुखान दे। रोगही गलती करे हवय। कुंवारी। ए, ए, नोनी। मुर्दा गिर जाथे। नोनी। कस वो? तैं हे कर। एक आध ठन कोठा उठा बनाए लगही तो ओइलाए बर। सुन ना। नहीं वो, पहिली मन एक झन, दू झन होवय। अब हाईब्रिड के जमाना हे, हम 8 दिन के 8 दिन। ए, नोनी सुन ना। अउ कहूँ सुन। मैं जइसन कहूँ तइसन कर। हाँ। दे ले। का कहत हँव सुनहू? हाँ। हे संत समाज हो। कइसे कहाँ बाबू, क्या बताओ, अब एक झन बेटी के खड़े। ए टुरी, ए सिखोई तिसन कभी, ए कहीं, ले आ। सुमन। हे संत समाज हो, आज के बाद, आज के बाद अइसन गलती, अइसन गलती रोज करिहौं। एती वाला नहीं बना सका बात ला। रोज करिहौं, ए भांचा, इधर अब मैं कहिस नहीं हुआ, उसने। माफी देहूं कहिके। देखो, वइसने नहीं बोले नोनी, बड़े बड़े से गलती हो जाथे। बच्चा जाम वो मैला कर दिस ना, तो मैला ला काट के नहीं फेंके, ओला धोए ल पड़थे, है ना? हाँ, तो भगवान ह जतका बेर हलू गलू टाइम दे भी आहे, ततका बेर तो हो है। सुन ना, एक काम कर, पतवारी, एक हाथ सेंदूर उंदूर भर दे। हाँ, वही सब महूँ कहत रहे। भर दे। ए, भांचा, ओए। सुन ना कोई। ए दे इही में ले हमर नकल हे ना, हाँ। समापन के ओर हे। अउ भैया मन से, अउ दीदी दाई मन से बोलो गोठिया म। देखा दाई ददा हो, भैया हो, तुहर मन के बच्चा के तो समान हवंव। कोई भी प्रकार के बोलत गोठिया म ए जबान से निकल के होवय, ओला अपन बच्चा समझ के माफी देहा। काबर तुहरे मन के बच्चा, अब अइसने तुहर मन के आशीर्वाद देत रहिहा, त तुहरे आशीर्वाद के सदा दिन नाचत कूदत रहिबो, यही आशीर्वाद ला देहा ददा हो। बोल गाँव के ठाकुर देवता की। चल भाई, चल। बर तरी शिव के अउ मंदिर तरिया पार में लाल सेंदूर भरूं रे रानी तोर, लाल सेंदूर भरूं रे रानी तोर। ये लाल सिंदूर भरिहौं ए गोरी तोर मांग में, लाल सिंदूर भरिहौं ए रानी तोर नाम में। कइसे आ हलू गलू हो जाए, यही परेशानी हो जाए। एम्बुलेंस ला 112 बुला ले, ओए। का? हाँ। हम मर जाबो दादा, हम नहीं बोहे सकन, नहीं बोहे सकन हम। चल, बोह ले ना रे। साले गलती तैं करे तो वाह, तो बोला सामी रखत है मा, चल बोह ले। ओला जल्दी लेगा भैया, ओला जल्दी लेगा वा, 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 ओला जल्दी लेगा वा, जल्दी लेगा भैया, ओला जल्दी लेगा वा, जल्दी लेगा भैया, ओला जल्दी लेगा वा। जल्दी लेगा भैया ओला, जल्दी लेगा वा, जल्दी लेगा भैया ओला, जल्दी लेगा वा, जल्दी लेगा भैया ओला, जल्दी लेगा वा, जल्दी लेगा भैया ओला, जल्दी लेगा वा। जइसे होही तहन तुरंत फोन लगाबे रे। ए लेढ़वा। डाली रे डाली रुखवा के डालिया, ए, संझा के बेरा त होई फूल का ओ, कर गूंथा भर भर चूड़ी। तो हीरा सोहे का ओ, कर चेहरा आँखी मा झुलते रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलते रहिथे ना। ए गोड़ बिछल के मोरे घैला फूट जा। ए एड़ी बिछल के मोरे घैला फूट जा। ए संझा के बेरा त मोर फूल का ओ, तोर मोछा भर भर चूड़ी। तो हीरा सोहे का ओ, तोर चेहरा आँखी मा झुलते रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलते रहिथे ना। ए डोंगरी के तीरे ओ बोहावय झिरिया। ए डोंगरी के खाल्हे ओ बोहावय झिरिया। चूड़ी। तोला सोहे का वो तोर चेहरा, आँखी मा झुलते रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलते रहिथे ना। ये दे का कहिथे बा? बता ना। ऐ दिल पिंजरा मा राजा, मन पिंजरा मा रे। अच्छा। दिल पिंजरा मा राजा, मन पिंजरा मा रे, धंधा गे तोरी माया के जाल। दिल मा लिखा ले रे राजा रे तोर नाम। दिल मा लिखा ले रे बइहा रे तोर नाम। ए, दिल पिंजरा मा रानी, मन पिंजरा मा वो, दिल पिंजरा मा रानी, मन पिंजरा मा वो, धंधा गे तोर माया के जाल। मन मा लिखा ले रे राजा रे मोर नाम, दिल मा लिखा ले रे बइहा रे तोर नाम। ए दिल मा लिखा ले वो गोरी वो तोर नाम, मन मा लिखा ले वो रानी वो तोर नाम। अकेला मोला तोर संग जीना ओ, छोड़ अकेला मोला तोर संग जीना ओ। अरे निर्मोही तोला दया नहीं लागे ओ, छोड़ अकेला मोला मया नहीं लागे रे, छोड़ अकेला मोला मया नहीं लागे ओ। दिल पिंजरा मा रानी, मन पिंजरा मा ओ। मन पिंजरा मा राजा, दिल पिंजरा मा रे, धंधा गे तोरी माया के जाल। दिल मा लिखा ले गा, राजा रे तोर नाम, मन मा लिखा ले गा, बइहा रे तोर नाम। दिल मा लिखा ले वो, गोरी वो तोर नाम, मन मा लिखा ले वो, रानी वो तोर नाम। दिल मा लिखा ले वो, गोरी वो तोर नाम, मन मा लिखा ले वो, गोरी वो तोर नाम। ये तोरे होंठ गुलाबी, तोरे नैना शराबी, ये मोला कैसे कैसे लागे वो। कैसे लागे? सनसना सन साय साय साय, सनसना सन साय साय साय, सनसना सन साय साय साय, सनसना सन साय साय। ये तोरे होंठ गुलाबी, तोरे नैना शराबी, तोरे होंठ गुलाबी, तोरे नैना शराबी, मोला कैसे कैसे लागे ओ। सनसना सन साय साय साय, सनसना सन साय साय साय, सनसना सन साय साय साय, सनसना सन साय साय साय। जब ले देखे तोरे पतली कमरिया, दिल ह मोरे घायल होगे, दिल ह मोरे घायल होगे, तोर बर मैं हा बइहा होगे। ये दे, जब ले देखे तोरे पतली कमरिया, दिल ह मोरे घायल होगे, घायल होगे रानी, घायल होगे, दिल ह मोरे घायल। ए तोरे नैना शराबी, तोरे होठे गुलाबी, तोरे नैना शराबी, तोर होठे गुलाबी, मोला कैसे कैसे लागे वो। ये मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं डौका भांटो कहिबे। ये मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं डौका भांटो कहिबे। ए, ठेंगा देखा के झन कांटो कहिबे, ठेंगा देखा के झन चाटों कहिबे। ए मोला भांटो कहिबे वो, तोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे। ए मोला भांटो कहिबे वो, तोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे। मोला भांटो कहिबे वो, तोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे। एक झन मोर सारी हे, सारी कुंवारी हे, सारी के बहिनी मोर घरवाली हे। एक झन मोर सारी हे, सारी कुंवारी हे, सारी के बहिनी मोर घर। ए मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे। मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे। ठेंगा देखा के झन चाटों कहिबे, ठेंगा देखा के झन चाटों कहिबे। ए मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं भैया भांटो कहिबे। मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं भैया भांटो कहिबे। मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे। मोला भांटो कहिबे वो, मोर बहिनी के बनहूं डउका भांटो कहिबे।